चालू छ। हा। लेवान देवान मस्त छ। कधी कधी वाते खरी छ न कधी कधी जको लबाडी छ। वा, वा। हाव। अब येर विचार जर करेंगे, बेसेवाळ लोक वेंडेस केरेच भजनेवाळ हम। हा। बेसेवाळ सारी वातेच खरी छ। वा, वा। बोलेवाळ कोई खरो केरेच अन कोई खोटोच केरेच। शाबास। कोई काही? हा बोल। ओर सारू? हा। खरो खरो को। काय? अन तमारो उत्तर तमच को। वा। कोई काही? हा बोल। तमेन जमच काई जको। हा। नहीं तो केवढी ले जान घाल रे तो हिशोब कोनी लाग रे छ। वा। कोनी का? हा बोल। आबाल जना मधुकर महाराज को, गोरमाटीरो ऋषी केलागो मातंग ऋषी छ। वा। आणि मुसळ ऋषी वाळे कन गो केलागो, मुसळ्या ऋषी कन। वा। कोई काही? हा। खरी वात छ काई लखनी? को बाबू, मन काही कळरो कोनी। हे? हे? खर वात छेनी। हा बा। ई खोटो वात। वा। खर वात, गोरमाटीरो ऋषी जर येतो, वो ऋषीर नाम छ कश्यप ऋषी। वा। कश्यप ऋषी गोरमाटीरो ऋषी छ। हा। पण अब कश्यप ऋषी गोरमाटीरो वेगो तो राया कोनी, म तरी के दिनो छु, म कूछू। काय? पण आपण गोत्र कत छ? हा। अब येर अंग तू देख। वा। कोनी काही? हा। के सेवालाल महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की, जय। महान तपस्वी रामदेव महाराज की। चाली रे, चाली उमरी रे, चाली रे। खाली रे, खाली करे न कर खाली रे, चाली रे, खाली उमरी रे। ए खाली रे, खाली करे न कर खाली। ए चाली उमरी रे, चाली। ए खाली रे। चाली रे, चाली उमरी रे, चाली रे। खाली रे, खाली घरे कर खोली रे। बाबा। उमरिया जारी छ। हा, हा। कोनी काही? काय? संत के सचे का, हा, बोल बाला। शाबास। कोनी काही? अरे। सच्चेच, सच्चेच बोलेवाळ वाटे जाव छ। हा, हा। अरे, चाली रे, चाली उमरी रे। केवढी कोण? कच्च रे। कुंभाऱ्या कर गो, कुंभाऱ्या। लाव पकडावी। हा, हा। घरे पण भरा। एवढी आहे का? बाई म्हणजे अंमल बेस। हा। एवढी आजो। हा? हा। एवढी भरा। मारो नाम लेन ताई भजन बोल रो रे। आमने वाटलं जायला। हो, जायला वाटलं बाप पाहुणा आहेस के मन केवढं छ? हा? हा, नसकावणी डाळ खाल्लो कसू। बापू। नसकावणी डाळ खाल्लो कसं? हा। पण ते लोक ढाले गेले ना। आलू करोच कसं। संडास किदो पण से लोक ढाले गेले ना। हा। अरे संडास ढेर मत किदो। ओ, लोक ढाले गेले। पण कळो काही वेंडो, लोक पर कुकुर नाकेन वर पगू पडे। हा? मार संडासेर पगू पडस लोक। तो अंगाच्या टेकडी दार पगस। हा, तर मग कसं कोणी वर आग। हा। चाली रे, चाली उमरी रे। ए, खाली रे, खाली घरे। मातंग ऋषी छेनी महाराज। हा, हा। मातंग ऋषी कच, बोटी शिजाडरो, हा। अन नख वास देरी कच, हा। अन गोरमाटीरो ऋषी कच। ए घेतला, हो छेनी। हा। हा? हा। पको पाठ कर। हा। मोबाईलेम देखतो मत जो। हा। कर मार भजन कच। काई? कळी कोनी वात तोन, कळी कोनी वात। नाचे कूदे मा माता गमाडे रात। तोन कळी कोनी वात, नद्या कळी कोनी वात। ए, ऋषीरो कुळ तोन मालम छेनी। देशी वाद भांडी बाटी आत चलेनी। झोप पकडन बेस जाय तारो रे हाय। ए कळी कोनी वात, मधु कळी कोनी वात। कळी कोनी। हा। पण कळी। कळी कोनी वात, हा। कळी कोनी वात। हा, कुसो मुसळ्या ऋषी। हा। आणि साधी पाण्या ऋषी। हा। काई काई केरोच को। वरच मालम काई। कोई काई? हा? अरे, तारे ऊपर तो म केजरो छु। हा। पण आजी तू केरो छी। लक बणजारा वेरी खोला रे। ए, माई लोक पिसाटी पे है। अरे कोण दिटो भिया तारी जातन को। ए, कळी कोनी वात मधु कळी कोनी वात। हमार विश्वनाथ जाधव वाळो लिंगमरी, विश्वनाथ महाराजेरो नंगारा वाद्यक। ओर सामती हमार भिलकी जोड़ी 51 रुपया देणगी छे। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद छे। आणि हमेन केरो छी तू बाईर गीत बोले छी। हा? हा, तो लेंगी तरी यारीच काई। बाईर गीत, आपण केवळ बाईर गीत लो मत। हा। आणि बाई मन केला बेसो। हा। आणि बाई मन केम जान बेसो हमारा ते। हा। कोण के? हा। यदि स्मरण रो। हा। हा, वो तो एक रावण एक सीता लेगो छे। हा। अशा जानी मिळे। हा। हा। वो केरो छे नानी। लेंगी हानू बोलेनी। महाराज। लेंगी बोलन दकाणू छु पेनार काय गोरमाटी लेंगी बोले जो। काय? ऊंची ऊंची हवेली रो बेस गोरिया। ए ऊंची हवेली रो बेस। ऊंची हवेली रो गोरिया। आहा। ऊंची ऊंची हवेली रो बेस गोरिया। ऊंची ऊंची हवेली रो बेस। पण आपण लेंगी कोनी बोले? हानूच लेंगी बाबा। हा। कोण काय मालम? ही लेंगी हानूच। हा। काही लेंगी केवढी बोलते हिंडरायचो। हा। अरे बाई म्हणजे आंगडी गीत गाई छे, मर्दानी गीत गावेली छे। हा। तो वो गीतेरो काई कोनी करो। हा। हा, हा। हा। निस्ता केले तो हमार बंजारा वो बाईर मातेम छ। हा। वसून तो माते मारी कोनी? कोनी। काई छे देखो। काय पिन छ, काय छ, बो छ, कोनी? हा, हमार बाई की छे? काय? भाया तू चौदा गांधा दिसता रे, भाया तू। ए भाया तू चौदा गांधा दिसता रे, भाया तू। ए। हा, हा, हा। ए भाया तू चौदा गांधा दिसता रे, बाबू तू। ए भाया तू चौदा गांधा दिसता रे, भाया तू। बाई की, हा। भाया तू चांदा चांदा दिसता रे। भाया रे। चांदा चांदा दिसता जी की। हा। अंगेर कडवर माई की छे। काय? बाईरो गीत वाटरो संतून बाईरो। हा। पण कसे गीत जगो ते? कधी? अंगेर कडवा की। हा। ए भाया तू पावनी माई रे कमाया रे भाया तू। ए भाया तू। कमळ छू। हा। पाणीम रच पण पाणीरो स्पर्श वे देनी। हा बरे। ऊ सेवा भाया छ हमारो। हा। अन ऊ बाईरो गीत छ। अन शेवटेर कडवान की छ। ए भाया रे हमारा पिता, ए भाया तू रे हमारा पिता रे। ए भाया तू रे हमारा पिता रे। हा, हा। करतानी। हा। और शुरू करे छ। हा। आवडा एक भाया छ न अतरा एक भाई यार। हा। बाईर गीते माई अतरा महत्व छ। हा। अन तम को तो डफडा पर गीत बोल रे छ। हा, आई नी म्हणतो ना। कोनी काई? हा, बा। अन तूच केरोस यादी जेर घरेम काई रेनी, वोर घर काई आंगुरन हात पुरे नी कसं? हा, बा। अन आंगुर खाटोच करन केले जाय। ये आंगुर हात पुरोच काई? तारोच कोनी पुरो। अन दुसऱ्यान केरोस? हा, कबीरदास महाराज केला रे। काय को? क्या कहूँ तेरे बड़ेपन को, ऊंचा पेड़ खजूर। वाह। बैठने को छाया नहीं रे, फल लागे दूर दूर। क्या बात। कोनी काई? हा, बरं। ओन छेंडी छेनी। और फळ दूर लाग रे छ। हा, हा। कोनी काई? हा। आपोआप मनक्या तोन कळवाळो हे तो लोक केत छ। हाय। करन एक मार भजन कस। हा। जते ताणी घडाई माया, जते ताणी किंमत हेनी। जते ताणी घडाई माया, कोनी माया। हनुज लबाडी बोल रे फक्त। हा? युट्यूब पे। हा? वोती तो मुकाबला करू नी मग। हा? पण आज कळू लागलो तमार सोबते। वा। हनुज बोलस काही लबाडी सबाडी। अरे वा। काही बी। हा? अन वा ते केरे कोनी, खेरे कोनी, काही केरे चांग। काही बी। आज लाखा बंजारा केलागो। हा। ओरा खोद मेलेस केलागो। हा। ओम लोक पोयर 500-500 रुपया लेरेस केलागो। अरे एंडेच गेलो। पण लाखा बंजारा बापेर नाम कबे? कबे? केरो रे लाखा बंजारा? के नाम? कोनी के? हा। हा? हा। लाखा बंजारा केरो रे, बापेर नाम काही छ? हा। आणि कुणसे इसी जन्मेन आयो जको को फेर? कच न्या भाऊ? પછી कळी एवढो। हा? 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 एक भातारच जंगलेमा। हा। लोक भातच केव करवना। हा। जते ताणी ओट्या, दोय हाते फुकन शुकन काही मेले नी। जना कारे मावजू। जना भातारो नाम बदललो फाडी। हा। ओन कोना? हा। चिपकात्रा। हा। जना नाम कसं भाटा केनी। उजन पायरी लागत तू। हा, तू चोट खावं लागत। हा। चोट खारो कोनी निसा वचकत हिंडरच। हा, वडन फेक दे पुरी नाही। कोनी काय? उच कोनी तो? हा। एक झाड उभो जंगलेमा। एक झाड घेऊ जंगलेमा। जगदानी सतारे करारी तारे रे, जगदानी किंमत रे। जगदानी घडाई माया गोरी बाबा हो, जगदानी। पण येर दाखल एक जको वेतडू आयो कस पामणो। आयो। हाव। हा? नवीन तांडे वेतडू पामणो आयो। आयो। जना ओर घरेर बापडी लोक पूछे। हाव। तांडेवाळे बाई पूछी। हाव। कस काय तार मध्यार झोकझाक छ काय गेला ठीक ठाक? बाप माई बार पामणो। हा। घणो हुशार गेला। जना उक। हाव। मार पामणो? हा। या ओन मधुकर महाराज कस। हाव रे। उ तो घणो मोटो महाराज छ बाई, ओन तो सेच कळच। सेच कळच हो ना। पण हा घणाडी वाळे तांडे मारी बाई म्हणजे हुशार। हा, हुशार। आज ये मधु सारू करावं आपण। हा? बारकी बारकी पुरी बनवा पुरी। पुरी गिलासे भरेरी। सुवाळी कोनी? हा। सुवाळी दुसरी येते अंगेरी। वा, वा। हा, हा, अंगेरी, अंगेरी सुवाळी लाटला परेरी। हा, वा। आती आती चोळी। चोळी। वो सुवाळी बदल गी। हा, वा। ही पुरी कररी। कररी। गिलास येती, गिलास येती, उंदो पाडन तो आवडी गावडी पुरी कररी। कररी, कररी। जना येन जेवण बसार दिने वर बाईन केला देख काय तार पामणो खावच काय हमार तांडेम कु काही खाव दो का? हा, वा। हा, मार पामणेन कळच केला गो, खावच केला गो। खावच आली। पण अब येर माते वाते आई। हा। एक हनोडीवाळेन काई कळस केला? काई कळेल केला? याच्यावर मौन्यान काई कळस केला? हा, हा। मन लोक युट्यूब कसरी महाराज चुकला मोठो मग। हा, मोठो महाराज। हा, त्याचे भरोसो। हा। कोनी के? हा बरे। एक एक पुरी काई खाऊ काय गो? दिदी खालो। कोनी? हा। तकडाच कोनी किदो। हा। वटा एक पुरी। एकला छप्पा। आणि एकलाच मुठीत घाल। वा। जरा तांडे बाई बाईक। बापरे। या तारो मदिया। तारो मदिया काई खारो या। घणो हुशार। एक एक पुरी एकलाच मस्कारोस। हा। जरा ही बाई एवढी कपाळेन हात लगाव, या मरगी, लोक काई केरेच। हा। जरी खुनाव ना। हा। ओन खुनान की। ए येंडो। ए येंडो। हो। एक पुरी एक आंगळी दिकी ओन एक पुरी छनी। ओर दी टकडा कर। ओर दी टकडा करू नको लागो दी। हा। अन पच खो। येर माध्यमच कोनी बेटो। येर माध्यम कोनी बेटो, एक वा, बरोबरच केला गो। मार कतेर चुकरोच केला। हा, मग सासरवाडीन आईस केला वास। हा बा। कोनी काई? हा बा। मार चुकरोच, मार भैर बापडी केरीस केला गो। हा, हा। एक पुरी मत खो, दिदी खो केरीस केला। शाबास। उ केरी एकीर दी टकडा करन खो जनी जको वटावन दी पुरी एक लाख मुंडेम घाला। वा। जरी बाई केला यार एक किंवा वेंडो आगो केला घनोडी माई। हा। सासरवाडी मा अपमान करा आयस बाई केला तांडरोई। हा। जना कपाळो कुटी। कुटी। ए येंडो हानू कोनी केरी केला कपाळेन हात लगान की। हा बा। एकीर दी टकडा खो जनी केरो बराबर केला वरे खरो का मार चुको। आधी चुको केला मारो। दोई बी पुरी एकोणात बोल। हा। कपाळे लगावन बाजे मुंडेम घाल। वा। त्या बाई केला जो मर, तार तोंड तोड काई के जप कर केला। हा रे। कोनी के? हा बा। ए वेंडो। ए। आत्महत्या करणे करा कर। हा। कोनी के? हा रे। करताई संत के घटे जाणी घरे माहे। घटे जाणी घरे माहे बोले। कोनी वायाम बाई गीत गावच वायार माई। हा, गाई। कोनी काई? हा। टाइम संपगोच मारे, 1 मिनिट वेगोच, कनी एक करा क्या छु। कनी। वायाम केले छ। हा। मधु दिसो तोरे काळा खोरिया मधु। तमादी कारे छोरे काळा खोरिया मधु, तमादी कारे छोरे। ए मधु तू कोनी कारे झिरे काळा खोरिया मधु। मना तू कोनी कारे झिरे काळा खोरिया मधु, तमादी कारे छोरे। ए हम कटोरी लकड़ी फूटे पतोरिया हम। ओ कटोरी लकड़ी फूटे पतोरिया हम कटोरी। ए वा वा। अतरा बोलताई मार कार्य जागे संपन्न। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। आओ।